जय जगन्नाथ शुभ सकाळ। आज हूँ 17 नवेम्बर रविवार। आज दिन भरी अनेक गुरुत्वपूर्ण खबर आसी। सुभद्रा टंका केबे मिलिबो घोषणा होईची। अन्य पटरे किछि नुआ योजना देश और राज्य में लागू हेबाकु जाउची। एहा सहित नवेम्बर मासरे अनेक गुड़िए नियम परिवर्तन होईची। तेबे आसंतु आज दिनर 20टी बड़ खबर उपरे नजर पकाइबा। वीडियो भल लागिले आपनक भल पाइबा स्वरूप गोटे गोटे लाइक निश्चित करदेबे। आ आपण केउ जिल्लारु ए वीडियो को देखुचंती कमेंट माध्यम रे जणाई देबे। आजर प्रथम खबर बालीयात्रा रे सिनेमा मजा उछुली उठुची बालीयात्रा मेला पड़िया। पूर्व भारतर सर्वबृहत वाणिज्यिक महाकुंभ पाई कटक महानदी पठा संपूर्ण लोकारण्य। एथर बालीयात्रा को आकर्षणीय करने को किछि नुआ पदक्षेप नेइछि जिला प्रशासन। कटक इन कटक रे पुराना तथा जातीय पुरस्कार प्राप्त ओडिया चलचित्र को शोकेस करा जायछि। सेहिपरि साउथ ईस्ट एशिया पाविलियन एवं इन्फिनिटी वर्ल्ड मनोरंजन प्रमुख आकर्षण साजिछि। रंगीन आलुअरे चकमक करुछि कला धला चलचित्र। आसिला परवर्ती खबर स्पेस एक्स हाथ मिलाइला इसरो। भारतीय स्पेस एजेंसी इसरो भेटरान शिल्पपति एलन मस्क कंपनी स्पेस एक्स सहित हाथ मिलाइछि। अमेरिका नवनिर्वाचित राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप को घनिष्ठ बंधु मस्क कंपनी स्पेस आसंता सप्ताह आरंभ में फाल्कन 9 रॉकेट सहित भारत आधुनिक जोगाजोग उपग्रह जीसैट 20 को महाकाश को पठाइब। भारतीय महाकाश गवेषणा संगठन एवं स्पेसएक्स मध्य अनेक चुक्ति स्वाक्षरित होईछि। परवर्ती खबर शुभेच्छा जणाइले मुख्यमंत्री। जातीय हॉकी प्रतियोगिता रे ओडिशार दल इतिहास रचिला। ओडिशा पुरुष हॉकी दल प्रथम थर पई जातीय हॉकी प्रतियोगिता रे विजयी होईछि। तमिलनाडु रे खेला जायतिबा फाइनल मुकाबिला रे हरियाणा को 5-1 गोल रे परास्त करिछि। एथिसह ओडिशा दल स्वर्ण पदक जितिछि। ओडिशार एही सफलता रे मुख्यमंत्री मोहन चरण माझी शुभेच्छा जणाइछन्ति। आसिला परवर्ती खबर दुर्नीति साजिछि ओडिशा विकास बाधक। निर्माण कनक्लेव स्वीकार कले राजस्व मंत्री। ओडिशा रे डबल इंजिन सरकार सह केंद्र अवहेला अध्यायर अंत घटिछि। एबे ओडिशार विकास रॉकेट बेगरे आगकू बढ़िबाकू प्रस्तुत अछि। कारण मोहन सरकार को विकास दिगरे बाट कढ़ाई नेबाकू हाथ धरिचंती मोदी सरकार। किंतु विकास क्षेत्र रे एबे भी प्रतिबंधक साजिछि दुर्नीति। ओडिशा निर्माण कनक्लेव रे शामिल होई राजस्व मंत्री सुरेश पुजारी किछि एभली मत रखिचंती। आसिला परवर्ती खबर भुवनेश्वर रे कल्की अवतार। जणे नाबालकों को भगवान सजाई पाद तले तुलसी आ गीता भागवत रखी पूजा हेउछि। एई चित्र भुवनेश्वर भरतपुर थाना अंतर्गत खंडगिरी रे एक आश्रम वैकुंठ धामर। एटारे संपृक्त नाबालकों को कल्की अवतार भावरे प्रदर्शन करा जायछि। आश्रम चलाउछंती मुख्य प्रवचक काशीनाथ मिश्र। से निजर 17 वर्षीय नाबालक पुओ को कल्की अवतार बोली दर्शाउछंती। आसिला परवर्ती खबर चोरा मद कारोबार रे अबकारी कर्मचारी। अबकारी विभाग रे मालमाल माफिया कर्मचारी किए चोरा मद कारोबार करुछि तो आउ किए गंजेई माफिया सुरक्षा कवच पलटि जाइछि। कहा ना रे एकाधिक मद काउंटर तो आउ किए जबत होइतिबा क्विंटाल क्विंटाल गंजेई नहीं बिक्री कर देउछि। एपरी ऑफिसर माने मध्य अछंती जो माने धड़ा जहर बेपारी ठारू मासिक शेयर नेउतिबा प्रमाण अबकारी कमिशनर को हाथ में लगी। एभली सबू प्रमाण पाइबा परे एक्शन मोड रे अबकारी कमिशनर वर्षक मध्य 8 कर्मचारी को चाकरी बहिष्कार करा जिबा सह 20 जन को निलंबित करिछि विभाग। आसिला परवर्ती खबर मार्केट को आसीबो ओमफेड पानी चॉकलेट। ओमफेड रो क्वालिटी और क्वांटिटी पई प्लांट जगिबो सीसीटीवी। संबलपुर ब्रह्मपुर एवं बालेश्वर रे नुआ डायरी प्लांट खोलिबो ओमफेड। खूब शीघ्र मार्केट को आसीबो ओमफेड पानी चॉकलेट मध्य आसीबो। पंचायत गुड़िक खोलिबो ओमफेड पार्लर। ओमफेड समीक्षा बैठक पर मत्स्य और पशु संपद मंत्री गोकुलानंद मल्लिक यह सूचना देइछंती। परवर्ती खबर आरंभ होला हेल्थ कनक्लेव। स्वास्थ्य समस्या और यार उपशम नहीं परामर्श देबे स्वास्थ्य विशेषज्ञ। गतकाली आरंभ हो जाइछि हेल्थ कनक्लेव। सचेतन अभाव आमे अनेक समय स्वास्थ्य को अवहेला करूँ आ रोग चिन्हिला बेले को चिकित्सा कष्टकर हो पड़े। तेणु साधारण लोकों ठारे देखा जाउथिबा स्वास्थ्य समस्या को नहीं सचेतन कराइबार दायित्व तुलाई आसुछि कनक न्यूज। प्रतिवर्ष स्वास्थ्य संवाद और कनक न्यूज मिलित प्रयास रे आयोजन हेउछि हेल्थ कनक्लेव। परवर्ती खबर आउ 5000 डाक्तरों को खूब शीघ्र दियाजिबो नियुक्ति। सूचना देले मुकेश महालिंग। चलित आर्थिक वर्ष रे 5000 डाक्तरों को नियुक्ति मिलिबो। एथिसह 3000 पारामेडिक्स को नियुक्ति मिलिबो। आगामी आर्थिक वर्ष रे आउ 2टी मेडिकल कॉलेज कार्यक्षम हेबो। 8 बीएमसी नर्सिंग कॉलेज पई योजना रहिछि। आसिला परवर्ती खबर खतगदारू विपुल टंका उद्धार। बालेश्वर जिला भोगराई ब्लॉक कमरदा थाना अंतर्गत हैदराबाद अंचलरू लुट होइतिबा लक्षाधिक टंका बड़ मंदारुणी ग्रामरू उद्धार होइछि। सूचना मुताबक बड़ मंदारुणी ग्रामर उमाकांत बेहेरा ज्वाई गोपाल बेहेरा हैदराबाद ठारे
ଏଗ୍ରୋ କମ୍ପାନୀରେ 10 ବର୍ଷ ଧରି କାମ କରୁଥିଲେ। 3 ଦିନ ବ୍ୟାଙ୍କ ଛୁଟି ଥିବାରୁ ମାଲିକ ଲଜ୍ରେ 20,80,670 ଟଙ୍କା ରଖିଥିଲେ। ଏହାର ସୁଯୋଗ ନେଇ ଗୋପାଳ ଟଙ୍କା ଚୋରି କରି ହାଇଦ୍ରାବାଦ ଠାରେ ରହୁଥିବା ଶାଳକକୁ ଦେଇଥିବା ଶାଳକ ଘର ଥିବା ବାପା ଓ ମାଆଙ୍କୁ ଜଳେଶ୍ୱର ଷ୍ଟେସନକୁ ଡାକି ଟଙ୍କା ଭର୍ତ୍ତି ବ୍ୟାଗ ଦେଇଥିଲେ। ହାଇଦ୍ରାବାଦ ପୋଲିସ ପାଖରେ ଅଭିଯୋଗ ପରେ ଗତକାଲି ବଡ଼ମନ୍ଦାରୁଣୀ ଗ୍ରାମରେ ହାଇଦ୍ରାବାଦ ପୋଲିସ ଓ କମର୍ଦା ପୋଲିସ ମିଳିତ ସହାୟତାରେ ଖତଗଦାରୁ ଲକ୍ଷାଧିକ ଟଙ୍କା ଜବତ ହୋଇଛି। ଆସିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ଓଡ଼ିଶା ସୀମାନ୍ତ ଛତିଶଗଡ଼ରେ ସୁରକ୍ଷା ବାହିନୀଙ୍କ ଗୁଳିରେ 5 ନକ୍ସଲ ନିପାତ। ଛତିଶଗଡ଼ର କଙ୍କେର ଜିଲ୍ଲାରେ ପୁନର୍ବାର ସୁରକ୍ଷା ବାହିନୀ ଏବଂ ନକ୍ସଲମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏକ ବଡ଼ ଧରଣର ଗୁଳି ବିନିମୟ ଚାଲିଛି। ଏହି ଏନକାଉଣ୍ଟରରେ 5 ଜଣ ନକ୍ସଲଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥିବା ସୂଚନା ରହିଛି। ଯବାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏନକାଉଣ୍ଟର ସ୍ଥାନରୁ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ଏବଂ ବିପୁଳ ନକ୍ସଲ ସାମଗ୍ରୀ ଉଦ୍ଧାର କରାଯାଇଛି। ସୁରକ୍ଷା ବାହିନୀ ବର୍ତ୍ତମାନ ଚାରିଦିଗରୁ ନକ୍ସଲମାନଙ୍କୁ ଘେରି ରହିଛନ୍ତି। ଆସିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ଏବେ ନିଜ ଘର ମଧ୍ୟ ସୁରକ୍ଷିତ ନାହାନ୍ତି ଆତଙ୍କବାଦୀ, ସୂଚନା ଦେଲେ ମୋଦି। ଆତଙ୍କବାଦକୁ ନେଇ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଶନିବାର ଏକ ବଡ଼ ବିବୃତ୍ତି ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମୋଦି କହିଛନ୍ତି ଯେ ଦିନେ ଏପରି ଏକ ସମୟ ଥିଲା ଯେତେବେଳେ ପଡ଼ୋଶୀ ଦେଶରୁ ଆତଙ୍କବାଦୀଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ହେତୁ ଆମ ଲୋକମାନେ ନିଜ ଘରେ ଏବଂ ସହରରେ ଅସୁରକ୍ଷିତ ରହିଥିଲେ, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ପରିସ୍ଥିତି ବଦଳିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଆତଙ୍କବାଦୀମାନେ ସେମାନଙ୍କ ଘରେ ମଧ୍ୟ ସୁରକ୍ଷିତ ନୁହନ୍ତି। ମୋଦି କହିଛନ୍ତି ଯେ ଆଜି ମୁଁ 26/11 ମୁମ୍ବାଇ ଆକ୍ରମଣର ରିପୋର୍ଟ ଦେଖିଲି। ସେତେବେଳେ ଆତଙ୍କବାଦ ଯୋଗୁଁ ଲୋକମାନେ ନିଜ ଘରେ ଅସୁରକ୍ଷିତ ମନେ କରୁଥିଲେ, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନର ସମୟ ବଦଳି ଯାଇଛି। ଆସିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଜବରଦଖଲ ଜମିକୁ ନେଇ ସରକାରଙ୍କର ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି। ଆଇନ ମନ୍ତ୍ରୀ କହିଲେ ଜମିଜମା ବିବାଦର କରାଯିବ ସେଟଲମେଣ୍ଟ। ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ଭୂ ସମ୍ପତ୍ତି ଜବରଦଖଲକୁ ନେଇ ଉଦ୍ବେଗ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି ଆଇନମନ୍ତ୍ରୀ ପୃଥ୍ୱୀରାଜ ହରିଚନ୍ଦନ। ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ବ୍ୟାପକ ଜମିଜମା ଥିବାବେଳେ ଏହାକୁ ଜବରଦଖଲ କରି ରଖାଯାଇଛି, କିନ୍ତୁ ମନ୍ଦିରର କୌଣସି ଲାଭ ହେଉନାହିଁ। ଏଥିପାଇଁ ସରକାର ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଲାଗୁ କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି ୟୁନିଫର୍ମ ପଲିସି। 100 ଡେସିମଲରୁ କମ୍ ଜମି ଜବରଦଖଲକାରୀ ଘର କରି ରହିଥିଲେ ତାଙ୍କୁ ରିହାତିରେ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ବିକ୍ରି କରାଯିବ। ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ଶୃଙ୍ଖଳା କ୍ଷେତ୍ରରେ ହେବ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ। ଆଇନ ବିଭାଗ ଏବେ ଏନେଇ ସମୀକ୍ଷା କରୁଛି ଏବଂ ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ 2003 ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଆଇନକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇପାରେ ବୋଲି ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀ। ଆସିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ଦ୍ୱିତୀୟ ଥର ବାପା ହେଲେ ରୋହିତ ଶର୍ମା। ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଛୁଟିଲା ଶୁଭେଚ୍ଛାର ସୁଅ। ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ଗସ୍ତରୁ ଖୁସି ଖବର ଦେଲେ ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆର ଅଧିନାୟକ ରୋହିତ ଶର୍ମା। ସେ ଦ୍ୱିତୀୟ ସନ୍ତାନର ବାପା ହୋଇଛନ୍ତି। ପତ୍ନୀ ରୀତିକା ଏକ ପୁତ୍ର ସନ୍ତାନକୁ ଜନ୍ମ ଦେଇଛନ୍ତି। ଆସିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ମହାରାଣୀ ଲକ୍ଷ୍ମୀବାଇ ହସ୍ପିଟାଲରେ ନିଆଁ, 10 ଶିଶୁ ଜଳିଗଲେ। ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ଝାନ୍ସୀର ମହାରାଣୀ ଲକ୍ଷ୍ମୀବାଇ ହସ୍ପିଟାଲରେ ଭୟଙ୍କର ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ। ଶିଶୁ ରୋଗ ୱାର୍ଡରେ ନିଆଁ ଲାଗିବାରୁ 10 ଜଣ ନବଜାତକଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଛି। ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା ବଢ଼ିବା ଆଶଙ୍କା ହେଉଛି। ସର୍ଟ ସର୍କିଟରୁ ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ହୋଇଥିବା ସନ୍ଦେହ କରାଯାଉଛି। ହସ୍ପିଟାଲର ଏନ୍ଆଇସିୟୁରେ ପ୍ରଥମେ ନିଆଁ ଲାଗିଥିଲା। ତୁରନ୍ତ ହସ୍ପିଟାଲ କର୍ମଚାରୀ ଝରକା ଭାଙ୍ଗି ରୋଗୀଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରିଥିଲେ। ଶୁକ୍ରବାର ରାତି ପ୍ରାୟ 10:35ରେ ନିଆଁ ଲାଗିଥିବା ସୂଚନା ରହିଛି। ତେବେ ନିଆଁ ଲାଗିବା ମାତ୍ରେ ଶିଶୁ ରୋଗ ୱାର୍ଡରେ ଥିବା 36 ଜଣଙ୍କୁ ତୁରନ୍ତ ସ୍ଥାନାନ୍ତର କରାଯାଇଥିଲା। ହସ୍ପିଟାଲରେ ଥିବା 2ଟି ଶିଶୁ ରୋଗ ୱାର୍ଡରୁ ଗୋଟିଏ ୱାର୍ଡରେ ନିଆଁ ଲାଗିଥିବା ସୂଚନା ରହିଛି। ଆସିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ପୁଣି ଅଦିନରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହେଲା ରଥଯାତ୍ରା। ଆମେରିକାର ହ୍ୟୁଷ୍ଟନ ପରେ ଏଥର ଖୋଦ୍ ଆମ ରାଜ୍ୟରେ ଅଦିନରେ ଗଡ଼ିଛି ରଥ। ନୂଆପଡ଼ା ଜିଲ୍ଲା କୋନାବିରା ଗାଁରେ ଅଦିନ ରଥଯାତ୍ରା। ଆସିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। କଟକ ଦହିବରା ଆଳୁଦମ ଖାଇଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ମନ ଆନନ୍ଦରେ କଟକର ଦହିବରା ଆଳୁଦମ ଖାଇଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଦହିବରା ଖାଇବାର ଭିଡ଼ିଓ ବର୍ତ୍ତମାନ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ଖୁବ୍ ଭାଇରାଲ ହେଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ଦିଆସିଲି ନିଆଁର ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ସାମ୍ନାକୁ ଆସିଲା ସତ। ଝାନ୍ସୀ ଡାକ୍ତରଖାନା ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ଘଟଣାରେ ସାଂଘାତିକ ଅଭିଯୋଗ। ନର୍ସଙ୍କ ଅବହେଳା ପାଇଁ ଭୟଙ୍କର ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ। ମେଡିକାଲ କଲେଜରେ ଅଗ୍ନିକାଣ୍ଡର କାରଣ ଖୋଜା ଚାଲିଛି। ତେବେ ଏହା ଭିତରେ ସାଂଘାତିକ ଅଭିଯୋଗ ଆଣିଛନ୍ତି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷଦର୍ଶୀ। ଜଣେ ନର୍ସ ଏକ ଅମ୍ଳଜାନ ସିଲିଣ୍ଡର ପାଇପକୁ ସଂଯୋଗ କରିବା ପାଇଁ ଏକ ଦିଆସିଲି କାଠି ଜାଳିବା ଯୋଗୁଁ ଅଘଟଣ ଘଟିଥିବା ଅଭିଯୋଗ ଆସିଛି। ସେପଟେ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ସରକାର ତ୍ରିସ୍ତରୀୟ ତଦନ୍ତ ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ଆସିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ଶିରୋମଣି ଅଧ୍ୟକ୍ଷ ପଦ ଛାଡ଼ିଲେ ସୁଖବିନ୍ଦର। ଶିରୋମଣି ଅକାଳୀ ଦଳ ସଭାପତି ମୁଖବିର ସିଂ ବାଦଲ ନିଜ ପଦରୁ ଇସ୍ତଫା ଦେଇଛନ୍ତି। ଦଳର କାର୍ଯ୍ୟ କମିଟିରେ ସେ ଇସ୍ତଫା ଦେଇଛନ୍ତି। ଇସ୍ତଫା ପତ୍ରରେ ସେ ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି ଦଳର ନେତା ତଥା କର୍ମୀମାନେ ତାଙ୍କ ପ୍ରତି ବିଶ୍ୱାସ ରଖିଥିବାରୁ ଓ ସବୁବେଳେ ସହଯୋଗ କରିଥିବାରୁ ସେ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଉଛନ୍ତି। 2008 ମସିହାରେ ସୁଖବୀର ସିଂ ବାଦଲ ଶିରୋମଣି ଅକାଳୀ ଦଳର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ନିଯୁକ୍ତ ହୋଇଥିଲେ। ଆସିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। IPL ପାଇଁ କାଉଣ୍ଟଡାଉନ୍। ଆଗାମୀ ଇଣ୍ଡିଆନ୍ ପ୍ରିମିୟର ଲିଗ୍ IPL 2025 ପାଇଁ ଖେଳାଳିମାନଙ୍କର ନିଲାମି ନଭେମ୍ବର 24 ଓ 25ରେ ସାଉଦି ଆରବର ଜେଦାହଠାରେ ହେବ।
एथिपाई 574 जणिया खेलाड़ी तालिका प्रकाश पाइछि। एथिरे ऋषभ पंत, श्रेयस अय्यर, लोकेश राहुल और अर्शदीप सिंह चाहिदा रहिबो बोली आशा करा जाउछि। एथर पंजाब पाखरे सर्वाधिक 110 कोटी टंका रहिछि। आसिला परवर्ती खबर, मोदी को स्मरण शक्ति कमुछि कहिले राहुल। प्रधानमंत्री मोदी को पुणी टार्गेट कले विरोधी दलर नेता राहुल गांधी। मोदी को स्मरण शक्ति कम हेउतिबा अमरावती रैली रे कहिसंती राहुल। प्रधानमंत्री को आक्षेप करबा सह अमेरिकार विदायी राष्ट्रपति जो बाइडेन को उदाहरण देई कटाक्ष करिसंती। सेपटे राहुल को बयान को भयर लक्षण कही पालटा जवाब देइछंती बीजेपी। आसिला परवर्ती खबर, बदलिब महानदीर रूपरेख। साबरमती भली सुंदर हेब कटकर महानदी पीठ। कटकर महानदी पठा 200 कोटी टंकारे महानदी रिवर फ्रंट योजना कार्यकारी हेब। महानदी अववाहिका को सुंदर करने सह पर्यटकों को आकृष्ट करने को आग्रह देखाइछंती सरकार, जहां अर्थनैतिक अभिवृद्धि रे बेस सहायक हेब। आसिला परवर्ती खबर, अनास्था अस्त्र रे बीजेडी चितपटा। बीजेपी रो अनास्था अस्त्र रे पुणी मात खाइला बीजेडी। आगरू खसीथिला खलिकोट ब्लॉक आउ नीलगिरी एनएससी। गतकाली बीजेडी हाथरू खसी जाइछि ढेंकानाल सदर ब्लॉक अध्यक्षा विरोध में आसीथिबा अनास्था प्रस्ताव रे भोटिंग कटिछंती बीजेडी अध्यक्षा राजश्री नायक। शक्तिहीन हेबारे लागिछि बीजेडी, भारी पड़िलाणी अनास्था। हाथरू खसुची गोटाए परे गोटाए ब्लॉक अध्यक्ष आउ पौराध्यक्ष। आसिला परवर्ती खबर, ओडिशा रे केते हाथी। 48 बनखंड रे चलीछि गणना। राज्यर 48 बनखंड रे चलीथिबा शीतकालीन हाथी गणना रे गतकाली तृतीय तथा शेष दिन थिला। एथिपाई प्रथम थर लागि केउंठी ड्रोन व्यवहार करा जायछि तो आउ केउंठी घंच जंगल रे मंचा बांधी फोटो उठा जाउछि। संपूर्ण अत्याधुनिक ज्ञान कौशल रे चलीछि हाथी गणना। आसिला परवर्ती खबर, पानी रे बुडी मृत्यु रे नो ब्रेक। शुक्रवार दिनक जाइछि 6 शिशुंक जीवन। राज्य रे बढ़ी चलीछि पानी बुडी मृत्यु संख्या। केतेबेले दुर्घटना जनित तो आउ केतेबेले आत्महत्या जनित। एनसीआरबी रो रिपोर्ट कहूछि देश में प्रतिवर्ष जेतिकी अस्वाभाविक मृत्यु घटुछि ता भितरु केवल 9% हेउछि पानी रे बुडी मृत्यु। सेहिपरि ओडिशा रे प्रतिदिन हाराहारी 4 जण पानी रे बुडी प्राण हराउछंती, जहाकु नै बढ़िछि चिंता। कार्तिक पूर्णिमा रे घटी जाइछि बड़ अघटन। पानी रे बुडी चली जाइछि 6 जनक जीवन। आसिला शेष खबर, हिंदू समाज रु जातिवाद समाप्त हेबा आवश्यक। आर्थिक आधार रे लागू हो संरक्षण कहिले राम भद्राचार्य। राजस्थान जयपुर को प्रवचन पाई आसीथिबा जगतगुरु स्वामी राम भद्राचार्य शनिवार संरक्षण प्रसंग रे बड़ बयान देइछंती। से कहिसंती सरकार जाति आधार रे संरक्षण समाप्त करी याकु आर्थिक आधार रे देबा दरकार। से कहिसंती जे ई पदक्षेप जेते शीघ्र नियाजिबो समाज रु जातिवाद सेते शीघ्र समाप्त हेबो। जातिवाद समाप्त करिबा उपरे मध्य स्वामी राम भद्राचार्य गुरुत्वपूर्ण बयान देइछंती। से कहिसंती आमे सवर्ण जाति रे जन्म होई कौनसी पाप करिनु। जदि जणे सवर्ण पिला 100% नंबर रखी जोता सिलेई करे ओ 40% नंबर पाई जणे एसएससी को पिला चाकरी करे, एपरी धारा को समाप्त करने को पड़िबो। दर्शक बंधु, यह थिला आज दिनर किछि मुख्य खबर। जदि खबर आपण मानकु भल लागि थाए ताहाले वीडियो को बहु मात्रा शेयर करंतु। धन्यवाद।